I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating. हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। आई होप आप लोग सब ठीक होंगे। आज है संडे, तो संडे में इंडिया में तो स्पेशल मटन होता है, नहीं तो क्रैब होता है, प्रॉन होता है, कुछ भी होता है। पर यहाँ पे मछली इतना नहीं मिलता है, तो जिस दिन मछली होता है वो हमारा स्पेशल डे होता है। तो आज बनाऊँगी मैं मछली। फिश करी मस्टर्ड डाल के होता है, हमारे यहाँ पे उड़िया में बोलते हैं माछा बेसरा। तो मैं अभी वो बनाऊंगी, तो चलो चलते हैं। और मैंने यहाँ पे रेडी कर दिया है आलू, और ये है गार्लिक, और इसमें है थोड़ा सा सरसों और जीरा। वाइट सरसों थोड़ा सा और ब्लैक सरसों थोड़ा ज़्यादा, और थोड़ा सा जीरा, और यहाँ पे टमाटो, और यहाँ पे ऑनियन। और यहाँ पे मैंने कढ़ाई में, जिसमें मैंने मछली फ्राई किया था, मछली फ्राई करके रखा हुआ है, मछली मैंने फ्राई किया था, उसी का तेल ही बच गया है, उसमें थोड़ा सा मैं डाल देती हूँ अभी आलू आलू थोड़ा सा फ्राई कर लेंगे हम लोग। अभी इसमें हम डालेंगे ये मस्टर्ड जो रखा था ना, इन सबको डालना है। और थोड़ा सा ऑनियन, और ये डालेंगे गार्लिक और टमाटो। इसको पूरा फाइनली पेस्ट करना है अभी। I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind.
फिश कैसा लग रहा है? नाइस। आज इतने दिनों के बाद प्रिशा फिश खाई है, फिश फ्राई भी खाई है, उसको बहुत अच्छा लग रहा है। मैं चिकन खा खा के बोर हो गई थी पूरा, और अच्छा भी और मैंने मुंह को नहीं लग रहा था। और फिश अच्छा लग रहा है। भी खा लेती। स्पार्की नहीं स्पार्की तो भी मिलता ऑस्की आउट ଅଛି ऑस्की ଏବେ ସେଇ ऑरेंज कलर ର ଭାଇ ଭଉଣୀ ସବୁ। କାଲି ଟିକେ ମତେ ପଠେଇବୁ ସବୁ ସମସ୍ତଙ୍କ ଫଟୋ କିଏ ଅଛି ନା ଲେଖିକି। ଗୋଟେ ଏବେ ଆସିଗଲା ପୁର ଏବେ ଏଇ ଛୋଟ ଛୋଟିଆ ଏବେ ଛୋଟଟା ହେଇଗଲା ପୁଣି ବଢି ପୁରା ନାକ ଭଳି ହେଇଗଲାଣି ନାମ ମଜା ଯାଉ। ତ ଟୋଟାଲ କେତେ ଜଣ ଅଛନ୍ତି? 6ଟା। ହାଁ ବୋଜୁ I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you बाय बाय। just feel it. Let it out, cry it all बाय बाय बोजो। to me. When you're down, when your heart's दीदी जाओ तुम चलो। you got me, you always got me. Oh, इधर यार चलेगा ना। अच्छा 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 अच्छा। चलो बाय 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 बोझो। हाँ चलो ना मुझे आओ जी चलो। दीदी आगे पड़े जल्दी चलो जल्दी जल्दी। तेज भाग रहा है प्रिशा। हाँ हाँ दीदी ऊपर चले देखो ऊपर वाले जल्दी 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 जल्दी। देखो ये केड़ जोर जाऊँ देखो ता संग कंपटीशन करियो बोलो। I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. Let it out, just feel it. आसो दीदी आगे पड़े तमें जल्दी गले पाइब तांको चलो जल्दी चलो जल्दी चलो दीदी आगे चलो बोलो यार दीदी पछरे आसो चलो आसो दीदी तुम तुम बैक साइड देख एपटे पछको ना I know you're scared, you wanna
Bozo niya. Bozo. Fish, fish, fish. I know you're scared. You wanna Jaldi, hide away jaldi, jaldi. sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you hurt. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me. You always got me. ये प्रिशा ने मेरी बाल बनाई है और आज का दिन ऐसे गया। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। कीप वॉचिंग, लाइक शेयर एंड सब्सक्राइब माय चैनल। कीप वॉचिंग, बाय बाय।